नादी ॿी अहम ख़बर अवां शेयर कंदा बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा आसिफ चयो आहे त क़ौमी सलामती जो मुल्की मईशत सां सिधो वास्तो हूंदो आहे। मौजूदा हालतुनि में मीडिया के मस्बत किरदार अदा करणु घुरिजे। इस्लामाबाद में तकरीब के खिताब कंदे बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा आसिफ चयो आहे त सोशल मीडिया जो गलत इस्तेमाल पाकिस्तान समेत समूरी दुनिया जो मसलो आहे। कंहिं बि मुल्क लाइ क़ौमी सलामती अहम हूंदी आहे। ख़बर अवां शेयर कयूं पिया। बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा आसिफ चयो आहे त क़ौमी सलामती जो मुल्की मईशत सां सिधो वास्तो हूंदो आहे। मौजूदा हालतुनि में मीडिया के मस्बत किरदार अदा करणु घुरिजे। इस्लामाबाद में तकरीब के खिताब कंदे बचाव वारी वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा आसिफ चवणो हो त सोशल मीडिया जो गलत इस्तेमाल पाकिस्तान समेत समूरी दुनिया जो मसलो आहे। बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा आसिफ चयो आहे त क़ौमी सलामती जो मुल्की मईशत सां सिधो वास्तो हूंदो आहे। मौजूदा हालतुनि में मीडिया के मस्बत किरदार अदा करणु घुरिजे। इस्लामाबाद में तकरीब के खिताब कंदे बचाव वारे वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा आसिफ चयो आहे त सोशल मीडिया जो गलत इस्तेमाल पाकिस्तान समेत समूरी दुनिया जो मसलो आहे।